मध्यप्रदेश और राजस्थान में कफ सिरप जो शिशु मृत्यु पर केंद्र स्वास्थ्य मंत्रालय पक्षर राज्यगुड़ी को एडवाइजरी जारी 2 वर्षर कम शिशु को कफ सिरप न देवा परामर्श दि जाए 5 वर्षर अधिक वयस्क पिला कफ सिरप दिगले सतर्कता अवलंबन जरूरी। सबु प्राथमिक स्वास्थ्य केन्द्र, गोष्ठी स्वास्थ्य केन्द्र, जिला चिकित्सालय और चिकित्सा संस्थान पर यह लागू हेब। राज्य सरकार नहीं सतर्क हो जाइछन्ति। ओडिशा को आसीथिबा सही कफ सिरप जबत करा जाय लैब को पठा जाइछि। कफ सिरप को नहीं छनका शिशु मृत्यु पर सारा देश एडवाइजरी एक्शन मोड रे उभय केंद्र और राज्य सरकार विशेषकर सही कफ सिरप तमिलनाडु कांचीपुरम रु ओडिशा सह 4 राज्य को सप्लाई होइथिला। एथिरु बरगड़ जिला को आसीथिला 130 बोतल जहां सीज करा जाई परीक्षा पई लैब को पठाइथिबा कहिसंती ड्रग्स कंट्रोलर। राज्यर समस्त ड्रगिस्ट, केमिस्ट एसोसिएशन एवं रिटेलर को एने सर्कुलर जारी करा जायछि। लोकल मैन्युफैक्चर कंपनी सह बैठक करा जायछि। एहा सह टैक्स फोर्स सहायता रे चढ़ाऊ जारी रहिछि। आगकु रहिबो बोली ड्रग्स कंट्रोलर कहिसंती। आम स्टेट रे जहाँ प्रिकॉशन नेबा कथा आम नहीं जाइछु। ओडिशा को मात्र 130 टी आसीथिला, बरगड़ जिले में आसीथिला आउ ताकू आम फ्रीज कर देछु, माने फॉर्म 15 इश्यू कर देछु। हमर कौन से रिटेल को जाइनी कि कौन से लोक को दिया हैनी कि किछि एडीआर भी रिपोर्टिंग हैनी। सेते पे आम स्टेट रे किछि पैनिक हेबार नाही। सेपटे 2 वर्षरू कम शिशु को ठंडा काश हेले कफ सिरप न देवा पई विशेषज्ञ परामर्श दैछन्ति। एगुड़िक साधारणतः 5 वर्षरू कम बयसर पिला न देवा उचित। जदि देबाकू पड़े तेबे सतर्कता अवलंबन जरूरी। घरोई उपचार उपरे गुरुत्व देबाकू विशेषज्ञ परामर्श दैछन्ति। बिलो 6 इयर्स विदाउट प्रेस्क्रिप्शन कफ सिरप को सब बळे दूरे रहिबा दरकार। आ विदाउट प्रेस्क्रिप्शन फार्मेसी रु किनिकी तो बिल्कुल ही दियंतु नै छमन को। वर्तमान समय रे कफ सिरप रो व्यवहार बहु मात्रा रे बढ़ी छि। एतिकी बेले मध्य प्रदेश रो घटना समस्तंकु डराई देछि। फल रे आगुआ पदक्षेप स्वरूप एहा उपरे रोक लगाइबा सह भयभीत न हेबाकू सरकार तरफ अपील करा जाइछि। भुवनेश्वर कैमरा पर्सन गुंडीचांक सह नवकिशोर साहू, न्यूज़ 7।